Shivam Studio presents. माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में? दोनों आलम छुपे हुए हैं मीम अलिफ से पर्दे में। माँ मद मीठा, माँ मद राही, माँ से मक्खन, माँ से मलाई, माँ मक्का और माँ है मंदिर, माँ की शान बता मेरे भाई। माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में? दोनों आलम, स्वर्ग और, आप लोग सत्संग करिया, थोड़ो हुंकारो देवता। स्वर्ग और नरक, दोनों आलम छुपे हुए मीम अलिफ से पर्दे में। मीम नाम है ममता रो, अलिफ नाम है छोटी चीज रो। के भगवान एक छोटी सी जगह में स्वर्ग और नरक दोनों। पहली एक दूरदर्शन माथे आप लोग भी धारावाहिक देखता होला, अलिफ लैला। अलिफ यानी छोटी चीज। माँ मद मीठा, दुनिया का कोई ऐसा मद नहीं है जो माँ मद से मीठा है। माँ मद मीठा, माँ मद राही, माँ से अच्छा रास्ता बताने वाला। माताओं बहनों, मेरे भाइयों, माँ चाहे कितनी भी बुरी वेला, माँ कितनी भी बुरी वे, लेकिन आपरे बच्चा ने कदी गलत शिक्षा, गुरु चाहे कैसा भी हो, लेकिन आपरे शिष्य ने कदी गलत शिक्षा नहीं दे। माँ मद मीठा, माँ मद राही, माँ से मक्खन, माँ से मलाई। मैं अबार भोजन प्रसादी करने गया था। किनो घर तो गणेश जी? हैं? चतुर्भुज जी मार साहब रे घरे। तो घर में धीणो धापो देखियो, भैंस्यां बंध्योड़ी हो तो अपने हर घर में मिल जा। साहब, जिने घर में धीणो धापो वे नी, वाईज गवाटी बाजे। पहली बूढ़िया रिश्तो करता नी, तो टाबर नी देखता, गवाड़ी देखता। कई देखता कि घर में धीणो धापो केड़ो है। टाबर तो हमें देखा जणे खाका बिगड़िया। ब्याह हूँ 6 महीना पहली मोबाइल माथे तो रू जा। बूढ़िया कई देखता गवाड़ी, और गवाड़ी रो मतलब कई है, जिने घर में धीणो धापो वे, वाईज बाजे गवाड़ी। हमें गवाड़ियां कठे, हमें तो घर में गायां भैंस्यां तो है कोनी, दो दो तीन तीन कुत्ता बांधियोड़ा है। तो वे गवाड़ी नी है, वे कुत्ता बाड़ियां है। गाय राखो, भैंस राखो, धीणो धापो घर में राखणो मारा भाई लोग। हाँ। माँ मद मीठा, माँ मद राही, माँ से मक्खन, माँ से मलाई, माँ मक्का और माँ है मंदिर, तो माँ की शान बता दे भाई। दुनिया में माँ से बड़ा कुछ भी। माँ को देखो तो, माँ को देखो तो बेटे को कितना लाड लडाती है, 9 मास गर्भ में रखती है, वो अपना दूध पिलाती है, खुद सोती है गीले में, सूखे में उसे सुलाती है, मलमूत्र सदा ही धोती है, बलिहारी उस पर जाती है। ऐसी माँ को जो नर त्यागे, वो पुत्र नरक का गामी है। पुत्र नहीं कपुत्र है, कहलाता दूध हरामी है। माँ को देखो बेटे को कितना लाड लडाती है, 9 मास गर्भ में रखती है। आपणी माँ 9 महीना भारिया मरे, 9 महीना भारिया मरे के मारे गिगलियो होई, उने कई ठा गिगलियो मोटो अन गंगाराम गोटो लेना ही माथे। हैं? और बेटो मोटो वे जण माँ ने कई केवे, माँ तू एड़ो कई करियो? हैं? माँ तू कई करियो? अरे बेटा थने जन्म दियो, थने मोटो करियो। तो के पछे खेजड़िया ने कुण मोटो करियो? रूंकड़ा ने कुण मोटो करियो? मेरे नवयुवक भाइयों, जिन दिन एड़ो कोई फितूर दिमाग में घुस जा नी के माँ कई करियो, 9 महीना नहीं, सिर्फ 9 दिन, 9 किला रो भाटो पेट माथे बांधन घूमन देख लीजो, थाने ठा पड़ जाला अपनी माँ अपन वास्ते कई करियो भाई साहब। माँ को देखो बेटे को कितना लाड लडाती है, 9 मास गर्भ में रखती है, अपना दूध पिलाती है, खुद सोती है गीले में। उनी गिगलिया ने सुकोड़ा में सुलावे, मारे गिगलिया ने ठंड लाग जाला। खुद सोती है गीले में, सूखे में उसे सुलाती है, मल मूत्र सदा ही धोती है, बलियारी उस पर जाती है। ऐसी माँ को जो नर त्यागे, वो पुत्र नरक का गामी है, और पुत्र नहीं कपुत्र है, कहलाता दूध हरामी है। आके जमीं पे जो इंसान अपने माँ बाप का ना हुआ, वो यहाँ का भी ना हुआ और न वो, फिर शंकर बाज रहा है भाई साहब। एक विधवा औरत, एक विधवा औरत जीरे एक ही लड़को, वो लड़को 2-2.5 साल रो होयो और उना पिताजी 100 बरस पहुंच गया। वो लड़को 2-2.5 साल रो होयो और उना पिताजी 100 बरस पहुंच गया। बा औरत, बा लुगाई, लोगा रे घरे फूस पोछा साफ कर, बर्तन भांडा साफ कर, पाल पोसण उने लड़का ने बड़ो करियो। ध्यान से सुनना, एक भी पंक्ति छोड़ दी तो समझ में नहीं आएगा। बहुत दोरो उने मोटो करियो। वो लड़को मोटो होयो तो काम कई करे, गांव बारे जंगल में जावे, लकड़ियां काटे और ली जान शहर में बेचे और आपरी पेट भराई करे। अबे जिने जंगल में वो लड़को लकड़ी काटने जावे, उने ही जंगल में एक लड़की भी लकड़ी काटने आवे। एक दिन वो लड़को जा बी लड़की ने के कि बुरी बात नहीं वे तो तू भी गरीब है ने मैं भी गरीब हूं, आपा दोनों ब्याव कर ला। अब लड़की गरीब थी लेकिन पढ़ी लिखी समझदार थी। लड़की कह रे, राजा यूं कीकर ब्याव कर लूं, ऐसे तेरे साथ शादी नहीं करूंगी। लड़की कई कहवे, उने कहवे माँ की, बोलो माँ की ममता, बोलो माँ की। एक बार सारी सत्संग बोले माँ की। हाँ या। एक ममता की कहानी तुम्हें सुनाता हूं आज। एक विधवा थी, मुकद्दर से गरीब और मोहताज। गए तकदीर से बेटा था उसका दीवाना। गए तकदीर से बेटा था उसका दीवाना, एक हसीना पे दिलो जान देता दीवाना। बोला लड़का, बोला लड़का एक रोज बन के फरियादी, बुरा न मान दिलो जान रचा ले शादी। बोली लड़की, बोली लड़की, अभी तू गम ना भर मोहब्बत का, अभी ये राज खुल जाएगा हर हकीकत का। चलो। चमक के कहने लगा, अभी रख बेटा। चमक के कहने लगा, दिल से दिल मिला देखो, भरोसा मुझ पे नहीं है तो अजमा देखो। भागे दुनिया से मसरत की बहारें ला दूं, जरो जमीन तो क्या चांद सितारे ला दूं, जरो जमीन तो क्या चांद सितारे ला दूं, सितारे ला दूं, सितारे ला। अब बोलो, बोलिए समाधि वाले बाबा की, पूरी सत्संग बोले माँ की, ममता की। एक ममता की कहानी तुम्हें सुनाता हूं आज। एक विधवा थी, मुकद्दर से गरीब और मोहताज, गहे तकदीर से बेटा था उसका दीवाना, एक लड़की पे दिलो जान देता दीवाना। एक दिन वो लड़को जा बी लड़की ने कहे, बोला लड़का एक रोज बन के फरियादी, बुरा न मान दिलो जान रचा ले शादी। बुरी नी वे तो बात वे तो तू मारा ती ब्याव कर ले। लड़की कहे, यूं कीकर कर लूं? तू किया गांव रो है, थारे जात पात कई है, तू किन बाप री औलाद है, तू फेसबुक व्हाट्सएप माथे है कि नी है, यूं कीकर ब्याव कर लूं? 21वीं सदी है भाई साहब। बोली लड़की, अभी तू गम ना भर मोहब्बत का, अभी ये राज खुल जाएगा हकीकत का, ऐसे तेरे साथ शादी। तो लड़को केवण लागो, अगर एड़ो मारे माथे विश्वास नी है, तू मारी परीक्षा ले ले। भागे दुनिया से मसरत की बहारें ला दूं, अरे जरो जमीन तो क्या मैं चांद सितारे ला दूं। थू के तो थारे वास्ते आसमान रा तारा तोड़ लियो। छोरी के तारा नी जोईजे। तो छोरी देखियो कि नाते एड़ी चीज मंगावा कि न तो ला सके और आपणो भी पीछो। अब वा लड़की उने लड़का ने कहे, बोली लड़की, बोली लड़की, तुझे समझूंगी प्यार के काबिल, चीर के सीना मुझे ला दे अपनी माँ का दिल। एक शर्त माथे मैं थारूं ब्याव करूं। कई? बोली लड़की समझूंगी प्यार के काबिल, चीर के सीना मुझे ला दे अपनी माँ का दिल। तू थारी माँ रो काळजो लिया, थारी माँ रो काळजो लेन आजा, कळेजो लिया, मैं थारे साथे ब्याव। अब भला माय थारा टाबर केड़ा वे? हबूत घराणा रा टाबर वे ही केड़ा? माँ रो ज काळजो। माँ रो ज। अबार लंगो तो बंदो त्यार बैठो है। लियो चक्कू, घर तकी ने गयो। वा माँ के रे बेटा तू मोड़ो कीकर आयो? वा माँ घर जावते कई के, पहुंचते घर ही, पहुंचते घर ही माँ प्यार से पुकार उठी, देर कां कर दी मेरे लाल, आ खा ले रोटी, देर कां कर दी मेरे लाल, आ खा ले रोटी। वहाँ लबरेज था, दिल में बसी का कांटा, चीरने माँ को लगा, माँ के लहू का प्यासा। हाथ में बेटे के खंजर की जो चमक आई, खौफ से गिर पड़ी माँ और लहू घबराई, खौफ से गिर पड़ी माँ और लहू घबराए, लहू घबराए, लहू घबराए। बोलिए माता पिता भगवान की, बोलिए समाधि वाले बाबा की। घरे गयो, पहुंचते घर ही माँ प्यार से पुकार उठी, अरे देर कां कर दी मेरे लाला, खा ले रोटी। अरे बेटा, मोड़ो आयो तू, रोटी खा। उन्हें राक्षस ने केड़ी रोटी खाणी। वहां लबरेज था, दिल में बसी का कांटा, अरे चीरने माँ को लगा, माँ के लहू का प्यासा। हाथ में बेटे के चक्कू की जो चमक आई और खौफ से गिर पड़ी माँ और लहू घबराई। बेटा रे हाथ में चक्कू देख बुढ़िया डर नीची पड़ गई। अरे म्हारा बेटा, तू कई करे? अरे मैं थारी माँ हूँ, तू चक्कू री मार रियो म्हारे। अरे वो कह रे बुढ़िया, कोई किसी की माँ नहीं अपन को सादी बनाने का मांगता है। हाथ एक रो चक्कू जको माँ रे काळजा में घाल दियो। एक राट री आवाज आई, खून री धारा बेवण लागी। एक राट री आवाज आई, अरे बेटा तू वो कई करियो, मैं थारी माँ हूँ, तने दोरो घणो मोटो करियो। वो औलाद देखियो, म्हारी माँ री आवाज कोई पड़ोसी में सुण लेला। माँ रे मुंडा में पगा मांयली जूती जकी दबा दी के कोई आवाज कीकर सुण ले। अब सुनना, चीख मारी मेरे लाल, चीख मारी तो कयामत का मुंह बाहर गया। हाथ भर का जो छुरा माँ के जिगर पार गया, हाथ भर का जो छुरा माँ के जिगर पार गया। लेके दिल चल दिया, चक्कू डालियो, काळजो चीरियो, कळेजो काढ़ियो और लड़की रे घर तकी ने दौड़ियो के मोड़ो होगो तो आ नी, वा भी मना कर दे। लेके दिल चल दिया शादी रचाने के लिए, अपनी रूठी हुई मलिका को मनाने के लिए। दौड़ते दौड़ते जालिम ने जो ठोकर खाई, हाथ से गिर पड़ा दिल और जमी थर्राई, हाथ से गिर पड़ा दिल और जमी थर्राई, जमी थर्राई, जमी थर्राई। बोलिए समाधि वाले बाबा की, सब बोलो, बोलो माँ की ममता की। कळेजो निकाल दौड़ियो, उड़बाणा पगा, हाथ में काळजो लियोड़ो, खून रा टपका पड़ रिया नीचे। दौड़ते दौड़ते जालिम ने जो ठोकर खाई, अरे हाथ से गिर पड़ा दिल और जमी। काळजो छूट इने धरती माथे पड़ियो, आ धरती माता धूजण लागी, कांपण लागी। आ धरती माता कह री है, रे भगवान, ओ कई हो गयो? आ धरती माता कह, वाह रे भगवान, तू तो केवो तो दुनिया में इंसान बणा रियो हूँ, लेकिन तू तो एड़ा राक्षसा ने पैदा कर दिया। एक बेटा माँ के साथ वो सलूक करके जा रहा है, उसके साथ कुछ नहीं। लड़को उठियो, ढूंढे कालजो कटे, कालजो कटे। अब सुनना गौर से। जल्दबाजी में, जल्दबाजी में लपका था दिल उठाने को, एक करिश्मा नजर आया वहां परवाने को। करिश्मो कई चमत्कार, वो चमत्कार कई, वो कालजो पड़ियो पड़ियो डग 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 रो रियो है। वो कालजो क्यों रो रियो है, सुनना। तड़पते हुए माँ, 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 तड़पते हुए माँ के दिल ने कहा, लेते हुए अंगड़ाई, ऐ मेरे लाल तुझे चोट तो नहीं आई, ऐ मेरे लाल तुझे चोट तो नहीं आई। वो कालजो कह रियो, रे बेटा, तू नीचे पड़ गो, थारे खून आ रियो हाथा में, थारे कतई लागी तो नहीं? उन्हें केवे माँ की, सभी बोले माँ की ममता। पर इश्क ने अंधा बहरा भी उसे कर डाला, कौन था वहां माँ की आवाज सुनने वाला? रात के वक्त में हर आंख से वो बच निकला, थोड़ी ही देर में लड़की के घर वो जा पहुंचा, थोड़ी ही देर में लड़की के घर वो जा पहुंचा, घर जा पहुंचा। जो जो आनंद ले रहे, एक बार दोनों हाथ उठाकर बोलना, बोलिए मात पिता भगवान की। वो कालजो के, तड़पते हुए माँ के दिल ने कहा, लेते हुए अंगड़ाई, ए मेरे लाल, तुझे चोट तो नहीं आई? ए बेटा, थारे लागी तो नहीं? इश्क ने अंधा बहरा भी उसे कर डाला, कौन था वहां माँ की आवाज सुनने वाला? रात के वक्त में हर आंख से वो बच निकला और थोड़ी ही देर में लड़की के घर वो गयो, लड़की रे घरे। हेलो, वो कालजो ली जान उन्हें छोरी रे पगा में रखियो। देखना सुनना गौर से, अंतिम पंक्ति सुना रहा हूं। रख के दिल कदमों में, वो ली जान कालजो कटे रखियो? छोरी रे पगा में। रख के दिल कदमों में, लड़का जब वो मुस्कुराया, जो मांगा था वो मैं ले आया। तूने जो चीज मंगाई वो मैंने हाजिर। अब शादी के लिए तू मना नहीं कर सकती। वा लड़की कालजो देखियो न धूजण लागी। वा लड़की कह री, राक्षस, ओ कई कर दियो? मैं तो पीछो छुड़ावणी चाहती, तू तो हाची में माँ ने मार दी। अब वा लड़की कई जवाब दे, गौर से सुनना। बोली लड़की, तुझसा आशिक कुर्बान नहीं, तू शैतान है, लेकिन तू तो इंसान नहीं। ए मूर्ख, मैं इतना दिन होचतो कि वो तो राक्षस है, लेकिन मने इतो पतो नी हो कि तू तो हाची में ही राक्षस है, तू इंसान की औलाद नहीं है। सुन, मूर्ख तूने सोचा नहीं। अब समझ में आए तो सभी सत्संग बोले, मूर्ख तूने सोचा ही नहीं, इसका हश्र क्या होगा। तू अपनी माता का न हुआ तो मेरा, समझ में आए तो बोलना, अपनी माता का ना हुआ तो, अपनी माता का ना हुआ तो मेरा, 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 तो मेरा क्या होगा, मेरा क्या होगा? ए राक्षस, आज मारे कहणा हूँ, तू थारी माँ रो काळजो लियायो, तो काल कोई पराई औरत रे केवणा हूँ, तू मारो भी काळजो। इन वास्ते शादी कैंसिल, शादी री बात मत कर। मूर्ख तूने सोचा नहीं, इसका हश्र क्या होगा। तू अपनी माता का ना हुआ तो मेरा क्या होगा। अरे तू थारी माँ रो ही कोनी तो तू मारो। बात ही बात में बातों की बतंगड़ जो बढ़ी और थोड़ी ही देर में ले आई पुलिस। वो काळजो लियोड़ो ऊबो ही जो जिते तो पुलिस आला कर लिया गिरफ्तार बेरहमी के साथ। थोड़ी ही देर में लड़के के थमे थे हाथ। पुलिस आला ले गया, अदालत में पेश करियो। वकील साहब कह दियो, मजिस्ट्रेट साहब, वो आपरी माँ ने मारी है। इने कई सजा मिली? तो मजिस्ट्रेट तो वा ई सजा। ताजेरात-ए-हिंद दफा 302 सजाए मौत दी जाती है। मजिस्ट्रेट मौत री सजा सुणाई तो वो कालजो पड़ियो पड़ियो अदालत में कई बोल रियो, उणे केवे माँ की, माँ की। सारी सत्संग बोले माँ की। ये आखिरी पंक्ति गौर से सुन लेना। वो कालजो के, मजिस्ट्रेट साहब, वकील साहब, थे ओ कई कर रिया हो? मारे बेटा ने फांसी, मारे बेटा ने फांसी। मचलते हुए माँ के दिल ने कहा, इनमें इसका कोई दोष नहीं, ये तो नादान है, बच्चा अभी तक होश नहीं। अरे वकील साहब, अजे वो तो टाबर है, वो मने थोड़ी ना मार सके। अब ये इतनी बड़ी बात एक माँ कह सकती है। वो कालजो कह रे, मजिस्ट्रेट साहब, मारो बेटो मने नी मारी, बल्कि मैं मारे हाथ हूँ कालजो काढ़न मारे बेटा रे हाथ में दियो। छोड़ दो, छोड़ दो मेरे जिगर के टुकड़े को, फिर से कहाँ देखूंगी मैं चांद सा इस मुखड़े को। छोड़ दो, छोड़ दो मेरे जिगर के टुकड़े को, फिर से कहाँ देखूंगी मैं चांद सा इस मुखड़े को। ये तो सुन करके, ये तो सुन करके पुलिस ने उनको छोड़ दिया। पड़ते जमीन पे नादान ने दम तोड़ दिया, पड़ते जमीन पे नादान ने दम तोड़ दिया, ने दम तोड़ दिया, ने दम तोड़ दिया। एक बार दोनों हाथ उठाकर बोल देना मेरे साथ में, सीधा सीधा हाथ उठा ले सारी सत्संग, जो जो चेतन अवस्था में, जिन्होंने आनंद लिया, एक बार दोनों हाथ उठाकर बोलिए भक्त और भगवान की।